कि जब निकले लो घर से बबरिया चाहे सभे लड़ावल नजरिया हो जब निकले लो घर से बबरिया चाहे सभे लड़ावल नजरिया कि सब छुअल चाहे तोहरो गुरगल रहे कि सब छुअल चाहे तोहरो गुरगल रहे कि गोरी तुर चुनरी बा लाल लाल रे। अच्छा एक चीज आप लोग माइंड किए हैं भैया, देखिए डिम्पल जी का और हमारा मैचिंग है ना, मैचिंग कि सब छुअल चाहे तोहरो गुरगल रहे कि गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे। आगे जियो आशुतोष भैया, अरे गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे। गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे। गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे। गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे। जब निकले लू घर से बहरिया चाहे सभे लड़ावल नजरिया सब छुअल चाहे तहरो गोर गाली रे अरे गोर गाली रे। किया सुभैया चिल्लाते हुए कि गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे। अरे दिया रोड पे चले लू कमाल चाल रे। गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे। गोरी तोर चुनरी बा लाल लाल रे रोड पे चले लू कमाल चाल रे। डिम्पल जी से एगो बात कहल चाहब हम तनी 1 मिनट खातिर कुर्सी देव का रुआ बैठल रही बैठ के कहे के बा कि नान्हे के प्यार हो नान चिराई। ए कुर्सी मत फेंको भैया, कुर्सी नीचे रखो यार, कुर्सी पे बैठा जाता है उसको कपार पे लेके बैठे। पीला शर्ट कुर्सी नीचे रखो कि नान्हे के प्यार हो नान चिराई हो गइलू अब तक से आन चिराई। बात सही कहता नहीं ना कि नहीं मिलबू तो दे दे जान चिराई। ए भाई ढोलक तबला बंद हो गया है। अरे यार तनी किनारे हो जा लोग भाई, नहीं अब तबला बजबे ना करी तो गावल जाई कैसे, तनी पीछे हो जा लोग। साइड फीड बंद हो गया ऑपरेटर साहब, मंच का साइड फीड बंद हो गया। इस गाने को मेरा भाई बिट्टू तिवारी ही लिखे हैं। ये बॉक्स भी बंद हो गया, थोड़ा इसको चालू कराइए भाई। आप लोग देखिए तार पे चढ़ जाएंगे तो कैसे होगा, तारवा तोड़ दे लो।
हमर तबला बजते नहीं के बताओ पैडो बंद हो गइल बा हाउ स्पीकर में बंद हो गइल बा तन सही कर भाई कि नान्हे के प्यार भाऊ नान चिरई